नाज़न मलीर जे तक एनए ॿ सौ सतटीह ते नंढी चूंड लाइ पोलिंग जो अमल जारी आहे पोलिंग नंबर ॾह यारहं 17 ऐं सत्रहं ते सहूलियतुनि जी अणहून सबबु पोलिंग हिकु कलाकु देरि सां शुरू थी बिटाइबाद में चूंड अमल जी कहिड़ी सूरत हाल आहे उन ई हवाले सां वीडियो लिंक ते मौजूदु आहे राजा असगढ़ सुमरो जी राजा अजय नाज़रीन बिल्कुलु एन ए ॿ सौ सतटीह ते नंढी चूंड हिन वक्त जारी आ है, पोलिंग सुबुह जो अठे खां पंजे बजे ताईं वक्त हुयो पर असी हिन वक़्तु मौजूदु आहियूं पोलिंग स्टेशन नंबर ॾह ऐं जिते हिकु कलाकु देरि जेको पोलिंग शुरू थी आहे ए ॿ सौ में टोटल जेको वोटर जो अंगु आहे उहो ॿ हज़ार छह सौ नवानवे आहे मेल वोटर्स जी जेकी तइदादु आहे उहा हज़ार नौ सौ फीमेल्स वोटर्स हज़ार सत सौ छियासी टोटल में यारहां उमेदवार जेको आहे त हिसो वठी रहिया आहिनि जॾहिं त ॿुधायो इहो पियो वञे त पीपल्स पार्टी ऐं पीटीआई विच में जेको आहे सख़्तु मुक़ाबिलो आहे पीटीआई चेयरमैन इमरान ख़ान ऐं पीपल्स पार्टी जे एम एन ए जे कैंडिडेट अब्दुल हकीम बलोच विच में जेको आहे त मुक़ाबिलो ॿुधाए पियो वञे असीं हिन वक़्तु मौजूदु में जिते मां ॿुधाईंदो हलां त टोटल तक में सत सौ अठेतालीह पोलिंग बूथ्स लॻाया विया सिक्योरिटी जे हवाले सां जेकर ॻाल्हि कई वञे त बिटाइयाबाद में माज़ी में बि पीपल्स पार्टी ऐं पीटीआई में सख़्तु मुक़ाबा थी थींदा रहिया आहिनि जंहिंमें

पोलिंग जे अंदरियां ॿाहिरां सिक्योरिटी जेको आहे सख़्तु कई वई आहे पुलिस एलकार तइनात कया विया आहिनि ऐं जेके इंतिहाई असासु पोलिंग स्टेशनूं आहिनि उते जेको आहे त रेंजर्स तइनात कई जी